जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। बेलादुला के डोंगियापारा के मोतीलाल चंद्रा अउ विजय चंद्रा के कोला म रखे पैरा म लगिस आगी। मामला छत्तीसगढ़ के सक्ती जिला के जैदपुर ब्लॉक के ग्राम पंचायत बेलादुला के डोंगियापारा रहुइया मोतीलाल चंद्रा अउ विजय चंद्रा के घर के पीछू म रखे पैरा म अचानक आग लग जाए ले पूरा तरह ले सब पैरा जल के राख हो गए हे। फिलहाल पैरा म आगी लगे के जानकारी होए के बाद ले मोहल्लावासी मन के सहयोग ले आगी म काबू पाए के पूरा तरह ले प्रयास करे जावत हे। ग्राम पंचायत बेलादुला के नवनिर्वाचित सरपंच पति श्री शिव नारायण सिदार मौका म पहुंच के पीड़ित परिवार ले मुलाकात करिन हे। फिलहाल देर रात तक पैरा म लगे आगी के ऊपर काबू नइ पाए गए रहिस। सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर की रिपोर्ट। ये जो अभी आग लगे हे, तेहा हमर ग्राम बेलादुला के 11 वार्ड अउ 12 वार्ड के बीच हे, जेला विजय चंद्रा कारपेंटर कथन, ओकरे कोला म जो पैरा खरही, जो गैया के चारा हे, तेला आग लग गिस हे। एकर शोर ला सुन के हमर पंचायत के नवनिर्वाचित सरपंच नीरज शिवनारायण सिदार जी अपन दू एक झन पंच अउ जो सहयोगी मिलिन, ते मन ला लेके आइन हे अउ तुरंत मोटर पाइप व्यवस्था करके आग ला बुताए के व्यवस्था करे हे। एकर लिए हमर सरपंच साहब ला धन्यवाद। काबर अभी नवनिर्वाचित होके तैयार होइन हे, अब जैसे ही शोर मिलिस हे, त गांव के जो दुखी, आज जो आग लगे हे, तिहाँ पहुँच गिन हे। अपन पंचायत टीम के भी कई एक सदस्य हे, जो सेवा में तत्पर लगे हे। आग लगे के कारण कोई पता चल पाए हे सर जी? वैसे तो आग के पता नहीं चलिस हे, अचानक ऐसे लग गिस हे। कतना तक के नुकसान के आंकड़ा हे लगभग? अब एमा पूरा गैया के जो दू ठी खरही रहिस, तेहा लग गिस हे। अउ अब ओकर तो लागत ला लगभग नहीं, जानकारी नहीं हे, बाकी ओला परिचय बताहा, आग लगे हे, कहाँ लगे हे, कतना के नुकसान हे अउ काकर घर आग लगे हे, सर बतावा। मैं रोसम घर गया था पौधा लगाने के लिए, वहाँ से घर आया तो आग को देखा तो लगा था तो भिड़ गया, इसको पानी सानी चल के मोटर चालू वगैरह किया। ननकुट और मोतीलाल के घर में आग लगा है पैरा का, तो उसको अभी बुता रहे थे और इतना अभी आग बुता पाए हैं और लगा है, अभी भी लगा है। पूरा पारा के इकट्ठा होकर आग को बुता रहे हैं।